खेदू काका हवन का दुन बैठल बारन बड़ा मजा से बाप रे बाप। खेत बाड़ी ओर से बुझाता घुमाइल बारन का दुनी आजू तो उनका निचिन से बैठल बारन 100 रुपया उनका से ठगे के पड़ी 100 200 अब जो इतना उनका पॉकेट में सब झाड़ लेवे के बाद चले के पड़ता लॉ से चल जा का हो खेदू काका वो कहाँ रहो हो कितना दिन से तारा के खोजो तानी हम आई हेबर तू लोकल बाड़ो। अब देखो हमरा ये वो गांव में नहीं के घूमे के कोई वो गांव के ऑर्डर आओ तो कहाँ कहाँ जाए के पड़ता बुद्धि बतावे में सब के दिमाग लगेला बुद्धि बतावे के पड़ता पूरे घूम घूम के का बात है सारा लोग के बुद्धि बतावे ला तू। हाँ सबके बुद्धि बतावे के पड़ला बतावे ला तू एगो चीज के सलाह लेवे के रहलो हो तो हरा के सलाह ले ओकरलो हां कथी के सलाह ले ओकबा ए मा तो पगास्ता खेत पड़ता जाए में दिक्कत होता हम सोचता नहीं दुअरवे पर कुछ रोपाओ पा जाई कैसन चीज सलाह दे तो यही जा बैठ के रखती हम कहीं तो जाए के ना पड़ी तो सुनो ना वो निमिया गोछियल ओ खेतवा कहत रहो हां हो तो 15 काठा खेत हैं हां 15 आ तो तोहर जात रहो वहां दू जगह बटा गइल बा आ तोरा तो हैरानी होता नदी हेल हाल के बाटे हां हां आई ठंडी के दिन बा बहुत हैरानी होता कि बहुत ठंडी के दिन पड़ता ओ के चलते ना हां तो ठीक बा बुद्धि तो बता दी आई हां लेकिन वो में तो मालूम है हम तो लेवे नहीं दे हम कुछ खर्चा दिए दे चाहे पानी के दे दे अगर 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 50,000 के आमदनी बता दिए साल में तो 500 रुपया देबो नु तू बताओ ना हम दे हम बता बता विश्वास कर दे हम हो ना पहले तोय करो देबो हां हां दे हम पड़ोसिया हो वो से कुछ थी को नहीं तुम 1000 रुपये से कम ना लेओनी ठीक बात बता दो अच्छा वो जमीनिया जो थी टोटिया उटिया हटा के कोई पर वही पर करे के बाद वही पर वो तो 10 दूर बाटे 10 दूर में 5 दूर घर बना ले बारा 5 दूर खाली बा 5 दूर खाली बा तो वही में कर वही में राख है वही में बोए वही में पानी पटाए हां हां ठीक कहता रहो तो बुद्धि बता दी हम बताओ जानता रहो 2 रुपये के बिजनेस में ही बहुत बड़का पैसा हो जाए कौन बिजनेस हो सरसों ने कीन के बोदो में सरसों हाँ अरे सरसों चाइना से आइल बा वायरस में बानू चाइना से आइल बा बड़का बड़का सरसों बा देखला बारा मुरई हां 30 किलो के मुरई बेचत तारसन घूम घूम के साइकिल पर 30 किलो के मुरई बेचत तारसन 30 किलो के उहे हमरे बुद्धि बतावल हो बाबूरी हम तो देख लो ही नहीं खीरी तो एगो सरसों में नाहियो झरी तो वो 5 किलो झरी एगो अगर रोप दल हेतना गाढ़ा खून के रुपए के पड़ी एगो हेतना गाढ़ा खून के रुपए पड़ी हां आ वो 5 किलो झरी हां एगो सरसों में अब बुझो जाए जे तोर एक साल में 50,000 रुपए कमा लेलो अच्छा? अरे 2,000 4,000 होई नु उपरवार तू अपन धोली हो खनी खनी तो तू खइबे करल हो आ 50,000 जोन बा तो नाती पुताई सब के काम चल लई तेल लगावल सब उपरवार तो हो जाई ता ठीक कहली बबू ठीक कहली बोल बोल कौन हो रे तो कैसे बा तो दना पैसा दना पैसा बा हां ए बरे लेबे पैसा चाहिए ना नगदी का उधारी ना बिहान दूसरा के जगह जाए को हमरा घरे ना रहनी हम अच्छा ले दे मैंने केहू से बताइयो ना हम बुद्धि सब कोई के बताएम लेकिन तू मत बताइयो ना तो तोरा से एथी देखत रहो एक गोरा के बतइले रहनी नु तो ई बुद्धिया केहू से मत बताइयो एक गोरा के मुरई खाली बतइले रहनी तो का करे खेत में बतइले नहीं का कहले ना दो हुन देलक हां जोन बोल खालो सन वो अहुन के आ तोप देलक हां 6 महीना तले वो बिया के इतना ना मोट हो गई मुरई 100 रुपया तो बा 400 होई दो 400 बहुत बाटे दो ना निकाला ना पैसा निकाला ना समय नहीं खेन हमरा जाए के बाद दूसरा जगह फिर फोन आवत पहले 50 गो ले 50 गो रही तो हमार खर्चा का चाय देबो मार दुआ ये में बेईमानी करता 200 रुपया और 300 के दी ले जा बाबू पड़ोसिया जान के बहुत हो गए कैसे पैसा मत पड़ोसिया जान के घाटा लाग गई है 200 रुपया में ज्यादा ले जा सुनो तू काम में लाग जा जान लो अब हम अब जानता नहीं ऐसे कि द्वार पर कोनो आइल बा
चलो हाँ बुलावे आइल बथिन मोटरसाइकिल से आइल बा अब जाता नहीं हम आ फिर कब अइबो? हम तो अब 3 दिन के बाद भेंट हुई अब 3 दिन के बाद? हाँ 3 दिन के बाद भेंट हुई ठीक बा और कोनो सलाह वाला ले कोई खेत और कोई होई तो अथी करिए ना तो खेत तैयार कर देते ना होई तो 200 दे दे बीवा किन के तू ही लिया दी हो। हाँ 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 ठीक बा परसों तो एक बेर ठीक तो जा 2 रुपये के लिए हो जाई मिल जाई 2 रुपए के। हाँ हाँ 2 दे दियो हमरा के। हाँ नाम ले लियो हमर नाम लेके आ पैसा दे दियो। ठीक बा ठीक बा बहुत बढ़िया बतावला। एक फेदू काका हाँ बोलो बोलो केने से आवत रह बैठो अरे बैठो। देख ना गइल नहीं हो खेतवा ओरी से आवतन मर्दे गोड़ दुखा गइल हां जान लो। हां हाँ ओनी है कहनी है तनी सूती ओती खा लेल जा। ठीक है सुरती खइबो? हाँ सूती बनाओ सूती खा लेल जा। ये कसु आ देख ना एगो आदमी आई रखो तार से लगवे तार पड़ोसी आ हां का ठोक के ले गेलो काय ठग ये ठग के ले गए। देखनी है नंबर 50 टके गिनत लो हो। हां नौमरी 50 टकिया कहाँ नौमरी 50 टकिया गिनत रहनी है। हां हाँ तू लाभ रहिए कि नहीं बोलता रह नंबर 50 टके गिनत लो तू हम रोला देखनी खेत में तो देख ले ओनी ओई खेतवा के आगे ना आवल देला चलो सोहनी के लोग लो लोगन तो अपने में बोतिया होतिया के 50 टके नमन निकाल के आ देत लो ओकरा के हैं तो हम कनी तनी ओकरा के देलो हो बड़ी ठग बाहू दादा। कथी के ठग बाबू कथी के हाँ? ठग बतइबे। ओ तो हमरा खेत में मकई भूजल मकई बोवा देलक हां आ झाट न भई भूजल मकई बोआ देलक तोरा भइबे न कोई ना हैं कहता जे साल में 12 लाख के आमदनी हुई हैं। आही दादेरी तो हमरो पता 5 साल में 2.5 लाख रुपए बतौलक है 2 रुपया खा आ जान 2 रुपया के नहीं के भई हैं भूजल मकई कहीं बुआला हैं एके मतलब बहुत ठग बा कि ना। बड़ी भारी ठग बाऊ से हाँ? जाए दो फिर भेटा तो हम उनको पैसा वसूलता नहीं ठीक बा। हां हां भेटाते नहीं के हमरा उ ठगुआ को ना का करम हम हां अब उ बताओ उनके से सलाह लेला बनी दुआर पर के रोपे के हां आ हम रोप देम होने हाँ। नदिया के तीरे हां आ हो जाई होखबो करी न हाँ। तो वो को आदम जी ना भइल दुआर पर हां कि ना हमर पैसा दे। दे हां हां आ हम ले हैं पैसा उनका से। भेटा जे तू बड़ी मार मार पहले हाँ उ ठग इतना बा जे सारा के सुरतिया बन गई। हाँ सुरतिया तो हाँ? बन गइल। हाँ लो सुरतिया खा लो। हाँ हाँ ठीक बा।